कहवा जनमले श्री राम त कहाँ वहाँ कन्हैया जी जनमे हे लालना। कहवा जनमले हनुमान त तीनों गाड़वा सोहर होला हे लालना। कहवा जनमले हनुमान त तीनों गाड़वा सोहर होला। अयोध्या जनमले श्री राम त मथुरा में कन्हैया जी जनमे हे लालना। पर्वत पर जनमस हनुमान त तीनों गाड़वा सोहर होला। के काड़ा जनमले श्री राम त के काड़ा कन्हैया जी जनमले हे लालना। के काड़ा जनमले हनुमान त तीनों गाड़वा सोहर होला। कोशिला के जनमले श्री राम त देवकी के कन्हैया जी जनमले हे लालना। अंजनी के जनमस हनुमान त तीनों गाड़वा सोहर होला हे लालना। अंजनी के जनमस हनुमान त तीनों गाड़वा सोहर होला।